फिर इतनी जबान चलान लाग रही, न्यू तो बता दे, कह के दी? के सिखावती है तू उसने? अक बेटा या काम ना करती। उसका नंबर दे सै, कोनी मिलांदी। मम्मी, मेरे पास ना है, भाभी के पास ही है, इनसे ले लो। सत्थन वाली। माँ। हाँ? मैं किसी के साथ ना घूम रही थी, कोई और लड़की देख ली होगी उसने। हाँ। फालतू भी बोल रही तू गलती करके, समझ में कोनी आंदी तेरे। बुढ़िया, के चाहवे है तू, इस घर ने बसण देगी कि नहीं? ईब के कर दिया मन्ने? ना, तन्ने तो किमे कोनी करया, बहुत शरीफ सै तू तो। हमें निरभाग सां, मन्ने फांसी तोड़ दी तेरे पे। फिर इतनी जबान चलान लाग रही, न्यू तो बता दे, कह के दी? के सिखावती है तू उसने? अक बेटा या काम ना करती, छोरी ने सिखावे है। के सिखा दिया मन्ने छोरी तै? सिखावे है, मेरे धोरे भी ना बैठण देंदी छोरी ने। फिर तेरे में गुण होणे चाहिए, तेरे धोरे बैठे, मीठी बोल्या कर उसने। ना, मैं तो लठ मारूं हूँ उसके, जाम मन्ने राखी है, तन्ने नहीं, ओड़ जोड़ नहीं होगी वा। रहण दे, किसने सिखावे तू, मन्ने सारा बेरा सै, हैं? ओड़ जोड़ क्यूकर होई सै वा, बाहर खेली खाई सै वा, घर में ना रही कदे भी। हम बूढ़े हो गए, हमने आज लग ज्ञान कोन्या, इसने ज्ञान है काल की आई होड़ी ने। मन्ने तो सारा बेरा सै, मेरा मुंह ना लाग्या कर, मेरा घर ने बस लेण दे। फिर मैं गई थी के तेरे धोरे, क्यों आई आड़े मुंह ने ठा कने? फिर तू मेरे धोरे तो ना आई, तन्ने तेरा बेटा तो सिखा दिया अक उसके मार, हैं? मन्ने मरवा और दे। मन्ने मारण की कही सै? जै कहे काम ना करेगी तो कहूंगी। के काम कोनी करती मैं? सारा काम करूँ सूं। दो टिक्कड़ ना पा, तू तो अपने बना के खा सके है। हाँ, ये शिक्षा दी तेरी माँ रांड ने तेरे ती। हाँ, मेरी माँ ताईं जाण की जरूरत ना है, ठीक सै, बढ़िया ना रहेगी। के करेगी? बता दूंगी के करूंगी, घर ते धक्के मार के काढ दूंगी। तेरे बाप ने दे रख्या दहेज में यो, अक धक्के मार के काढ देगी, इतनी हिम्मत के सै तेरी? तो दहेज में तो तू भी ना ल्या री, तू भी बहू बन के आई थी और मैं भी बहू सूं इस घर की। रहण दे ना तू। रहण दे ना तू, अपना काम कर लिया कर, मैं तो मेरा करूँ सूं, हाड़ पाट ना रह्या तेरा, करया कर, डग डग करती हांडे गलियां में तू। डग डग करदी तेरा जी जवा से ना रोंदी हांडू हूँ, हैं? हाँ, तो मैं तो काम जाऊँ, के चुगली करके आई हूँ? बोले ना, मारूंगी ना। चुगली करे सै और मारिए ना, सोच समझ के मारिए, हाथ मेरे भी सै। मेरे ऊपर हाथ उठा देगी तू? हाँ, दाऊ उठा दूंगी। इसा तेरी इतनी हिम्मत है? हाँ, तेरे में शर्म कोनी तो मैं भी बेशरम सूं। आगी समझ में तेरे? अर लिमिट में रह्या कर, मेरे तो काम कहने की जरूरत ना है। हाँ, तू तो जज की बेटी सै ना, नंगड़ घरां की तू। बेशरम है, शर्म लिहाज तो सै कोनी। ये सिखाए हैं तेरे बाप दादा ने, अक सासू के स्यामी बोलियो। शर्म तार के धर रखी है जमा। अरे मौसी, राम राम। अरे भाई, यो कौन सा तरीका सै राम राम करने का? तेरा डरा दी मैं तो। अरे मौसी, हमारी मम्मी ने तो ऐसे सिखाया, मौसी से ऐसे राम करे करे। हाँ बेटा, तेरी माँ ने न्यू ना सिखाया कि थोड़ा धीरे बोले, मैं बहरी कोन्या काना तै। अरे मौसी, हमारी आवाज ही ऐसी ऊंची सी। तो इसने मंदी कर ले। अरे यो तो खानदानी है, इसे कैसे मंदी करूं मैं? हाँ भाई, थारा खानदान में तू न्यारा पैदा हो रहा है के? तेरी भाण तो को बोलन न्यू। अरे मौसी, भाण की छोरो, आप ठीक ठाक हो ना? भाई, तेरी भाण आड़े सै, बुला दूंगी। अर तू तो इसा यूपी में गया सै, भाषा ही बदल गई तेरी तो। अरे मौसी, के करूं, हमारी टोन ही वैसी आ गई यूपी में जाके। भाई, हरियाणा की भाषा सीख ले, आड़े ना चाले या भाषा तेरी। अरे मौसी, सीख जाऊंगा, तुम्हारे पास रहूं तो सीख जाऊंगा सब कुछ। मेरा समझ में ना आंदी, तू के बोलण लाग रहा है। अरे तुम भाण बुला दो। तेरी भाण कड़े जा रही है? अरे बुला दो मौसी, क्यों मजाक कर रही हो मेरे ते? कित गई है डिम्पल? तेरा भाई आ गया, आ जा। और सुना बेटा, तेरे माँ बाप ठीक सै ना? ठीक सै मौसी। भाई, कौन आया रे तू, और फोन भी कोन करया तन्ने तो? अरे बहन, ये सब बात छोड़ो, पहले तो आशीर्वाद दे दो। अरे ठीक सै आशीर्वाद आला। हाँ ए, हाँ। डिम्पल, मेरे तो छोरा की भाषा को समझ में आवै, ये कड़े भेज दिया थमने? क्यों माँ, के अलग बोले सै? तेरी बेटी भी तो इसी ए बोले है, पढ़ लिख के ना, उसी ए तो बोले है यो भी। ए जान है, वो तो ठीक तो बोले सै, समझ में आ, उसकी इसकी कती ए समझ में को आवे ना। अरे तन्ने गाली दे दी के आती है इससे? अरे ना, मैं तो मौसी के प्रणाम किया, मौसी कह रहे तू कौन सी भाषा बोल रहा है? जब मैं यूपी में लेट रही थी, हम दही चपट गया पायां के। फिर धोखा हुआ था, आशीर्वाद देना चाहिए था, ना दिया क्या आशीर्वाद? ए, दे दिया आशीर्वाद, ठीक सै बेटा। बण भाई बतलाओ थम, मैं घेर कहना चाहया हूँ एक बार। क्यों, चाह कौन बनाओगा? चाह बना देना, यो आ रहा सै। देख ले भाई, तेरी भाण के काम। तो भाई ठीक है, तो कहूँ सूं कि मेहमान आओ तो चाह बना के देनी हाँ, चाहिए ना। हाँ। सही बात है बहन, तू बैठ यहाँ। और मैं लगा रखी हूँ तो ना छोटी बालक। अरे मौसी जाओ, चाय बना के आओ तुम। और बता बहन, ठीक ठाक? अरे, के मत शर्म कर लियो बहन भाई, मौसी देगी के चाह बना के? अरे मौसी, एक दिन तो पिया दो, इतनी दूर से आया हूँ मैं, एक दिन पिया दोगे क्या हो जाएगा? ले आऊं सूं बना के, निरभाग तू भी बहन बरगा ए सै। अरे भाई, घरां सब ठीक सै के? अरे ठीक है बहन, तू बता, तू ठीक है ना? देख्या कोनी तन्ने मेरी सासू क्यूकर बुड़के भरे है, कित ठीक सूं मैं रे, जीणा दुखी कर रख्या है मेरा तो। अरे बहन, के करेगी, उसकी दिमाग ही ऐसी है। मन्ने तो लगा तेरा भी दिमाग सरक लिया। के पढ़े सै रे तू, क्यूकर तो बोलण लाग गया? मेरे भी समझ में ना आती आधी बात तो तेरी। Our new बता, यो बैग खाली सै, किमे ल्या भी रहा है इसमें? अरे बहन, मम्मी ने 100 रुपया दिया, बोले कि बहन के लिए केले लेके चल जाइए। पूरा मार्केट ढूंढ लो, कहीं केला मिला ही ना मुझे। फिर तरबूज तो घणे सस्ते आ रहे हैं, वे लियांदा, वे भी कोन पाएगे तने। अरे बहन, मैंने सोचा शुगर वुगर की बीमारी है तुम्हारे सास को, इसलिए लेकर ना आया। अच्छा, मेरी सासू की चिंता है तने? हाँ। है, खाली आ गया। अर वा ए उलाहने देवेगी इब, अक भूखे नंगे घर आके हैं, न्यू ही आगे बैग ठा के हल्का के झोला सा ने। अरे कोई बात ना बहन, जब जाऊंगा ना तो अपनी सासू से कह दी 500 एक रुपया मेरे पैकेट में डाल दे। अच्छा, हाँ। देवेगी तने वा, ले जाइए तू। हाँ। अरे दो लीतरे मारेगी, न्यू कह देगी वापिस ना आ जाइए म्हारे घर ने। कोई बात ना, अगली बार आऊंगा ना, मिठाई का डब्बा लेके आऊंगा। हाँ, वो भी किसे का ठा के ल्याओगा लुको के ना, है ना? अरे के करेगी बहन, अभी तेरा भाई गरीब है। गरीब सै तू, क्यों? किमे काम धंधा ढूंढ ले, तेरा भी गुजारा हो जा। के करेगी बहन, पढ़ाई में तो आधी जिंदगी निकल गई। तो आधी जिंदगी, ब्याह तो करना ही पड़ेगा। हाँ, जब ब्याह करेंगे जब देखेंगे। हाँ, मन्ने तो लागे ब्याह तै ही ल्याओगा तू भी। उसी स्वाद आओ, तन्ने तो यूपी वाली भाषा के सीख ली, तन्ने तो बहू भी यूपी वाली पसंद आवेगी। ना, शादी तो मैं दिल्ली वाली लड़की से करूँ। अच्छा, वे किस तरह बोल्या करे? दिल्ली वाली लड़की ना एकदम मलूक सी होवे। अरे मन्ने को समझ में आती, ढंग तै बता दे तू, किसी हो सै। दिल्ली की लड़की ना एकदम पढ़ी लिखी, एक एटीट्यूड वाली होती है, बढ़िया सी, लग्जरी। हाँ, हम जैसी। एटीट्यूड तो मेरी सासू में भी घणा ही है। अरे वो तो बुढ़िया एकदम अलग ही है। ले छोड़ उन बातां ने। न्यू बता, चाय बनाऊं तेरे खातर, नींबू पानी बनाऊं तेरे खातर, के पीवेगा? मैं दूध वाली चाय पीऊंगा, पानी मत मिलाइए चाय में। अजय भाई, म्हारे तो गाम में लाइट भी ना टिकती। बैठ जा, इस खाट पे बैठ जा, उरे बात करांगे। वो म्हारा तूड़ा आला सै, पूरा इन दनादन गेर ल्यां सां। ये टीन गिरवा राखी, बळे जा सारे दिन, के करां, काम चला रही हूँ मैं तो, देख ले, इसे ठाठ सै मेरे तो। भाभी राम राम। राम राम देवर, आजा। अरे रोहित, तू यहाँ क्या कर रहा है? अरे नवीन, तू यहाँ पे क्या कर रहा है, यो बता। थम जाणो के एक दूसरा ने? अरे भाण, मैं बिल्कुल जानू इसे, यो तो मेरा दोस्त है, मेरे साथ ही काम करता है। अरे रोहित, वो बात तो ठीक है, पर तू मेरी भाभी के धोरे क्या कर रहा है? अरे जो तेरी भाभी है ना, ये मेरी बहन है। तेरी बहन है? अच्छा भाभी, मैं ना बाद में आऊंगा। अरे के यार, बात होगी? ये सत्यानाशी यहाँ क्या कर रहा है? ये तो गड़बड़ करवा देगा। मैं काम से आया हूँ, मुझे लग रहा काम हो जाएगा। किमे भूल आया तू, है? जा लिया, ले आया होगा किमे खरीद के मेरी खातर, भूल गया होगा। बात बता भाई, तू इसने क्यूकर जाणे है? अरे बिल्कुल जाणू बहन, वो तो मेरे साथ काम करे है। काम करे है? फिर एक बात बता, यो तो घणे रुपये कमावे, तू तो धेला भी ना कमाता, तो 60,000 रुपये कमावे है, इसके साथ तू कमावे, तेरे तै रुपये कोनी के? किसने कह दी 60,000 कमाता है? उसने खुद कही मेरे तै। अरे दीदी, झूठ कह रहा है यो। झूठ क्यों बोल रहा था? अरे 300 रुपया में दिहाड़ी करा है यो। हम्बे? हाँ। अच्छा, उस दिन तो यो न्यू कह था मेरे तै, 60,000 रुपये तनख्वाह है मेरी, मैं तो कंपनी में रहा करूँ, एसी में बैठा करूँ। एसी में कुछ ना, गाड़ी पे कपड़ा मारे, कपड़ा 350 रुपया मिला है इसे। अच्छा, और तू के करया करे? तू भी कपड़ा मारे के गाड़ी पे? अरे ना, मैं तो गाड़ी चलाऊं। देखिए, तू भी काल नै आवेगा, अने कहेगा, हाँ, मैं तो झूठ बोलूं था, मैं भी कपड़ा ही मारूं हूँ गाड़ी पे। अरे ना बहन, मैं तेरे से झूठ क्यों कहूंगा, ये बता। तो वो भी तो देवर लागा था, झूठ बोल गया ना वो भी। अब वो जाण, तेरा देवर, तू जाण। तेरा दोस्त रहे, तू कौन जाणे? अरे मुझे का पता ये ऐसा लड़का है। हाँ, तन्ने ना बेरा, न्यू कह सै मेरा दोस्त लागे सै। मुझे विश्वास ना हो रहा ना, ये देख, यही लड़का है ना यो, नवीन नाम है इसका। हाँ, तो नाम तो नवीन है सही इसका, फिर यो इतनी झूठ क्यों बोली भाई उसने मेरे तै? अब मुझे का पता काहे को झूठ बोली तुमसे। अच्छा रे, बहुत घटिया थम तो, तू भी इसा ए पाओगा। इसका गेल रवे है ना, गुण तो मिलेंगे दोनों के। अरे ना बहन, जैसे तू सोच रही है ना, वैसा मैं हूँ ना। मैं बहुत अच्छा लड़का हूँ, मैं अपना काम करूँ और ज्यादा मतलब ना रखूँ इन सब से। के काम करे है तू? गट्टे भिड़ाता हांडे सै, बैग ठा लिया, मेरे धोरे आ गया, फिर किसे बुआ का, कदे मौसी का, न्यू ही हांडता रहे, यो काम सै तेरा तो। अरे मैं दिन भर पढ़ाई करूँ, रात में गाड़ी चलाऊँ, और क्या है? पढ़ लिया, बन गया तू तो, एलएलबी कर ली तन्ने तो, रिकॉर्ड तोड़ दिया। कर लूंगा। कर लूंगा। मेरा ना आज पाछे बता दी है, जब उसका ये दोस्त है तो। अरे बहन, काहे गुस्सा हो रही है? एक तो तेरी सास जब से चाय बना के ना लाई। हाँ, ये तो मैं भी नाटूंगी, कोनी बना के ल्याणी चा तेरी खातर। के करेगा चा पी के? जा अपने घर ना जाके पिए, ना तो तेरा दोस्त आया था ना, वो ही प्या देगा चा। अरे बहन, काहे को तू छो में आ रही है? तो और के करूँ, धोक मारूँ तेरी? मेरी बेइज्जती करा दी। अरे तुझे चाय पिलानी तो ठीक है ना, तो मैं जा रहा हूँ। हाँ जा फिर, किसने रोक्या है? तेरे तो रुपये हैं, किराया भाड़ा के रुपये हैं? ना है, दे दे। तो ठीक सै। एक कटोरा दे दूं, भीख मांगता मांगता अर चल्या जाइए, मिल जाएगा किराया। अरे इतनी बेइज्जती ना करे, मैं जा रहा हूँ। हाँ जा, आया और मुंह उठा के आ गया। एक तो वो उस दिन मेरा दिमाग खराब करके चला गया, पागल बना कर, एक यो आया पागल बना। मैं तो गाड़ी चलाऊं हूँ, थम तो दुनिया का दिमाग चलाओ सो, कितकी गाड़ी चलाओ थे। बता, मैं तो इनकी बातां में आ गई, दिमाग ए ना लगाया। अब छाणबीण तो करूं, किसे तै बूझूं तो सही, जाके देख के तो आऊं। मन्नै तो किम्मे नहीं करया, गलती ए कर दी अर मोटी गलती कर दी। इब भुगतूंगी, के जवाब दूंगी उसनै बेरा पाटैगा तो। वा तो कह देगी, तन्नै तो सारा बेरा था, क्यों फंसाई मैं? भगवान, यो टाइम पे दिमाग कित चल्या जा सै मेरा, इतना छो भी अच्छा कोनी, अपना ही अपना फायदा देख्या, घर की इज्जत भी खराब हुई। के करूं इब? के बात है, क्यूकर मुंह लटका रख्या है? बात के, बात तो बहुत बड़ी हो रही। तो किमे बात भी होई होगी, बताओगे के बात होगी? ये छोरी ने म्हारे सब की तो बेइज्जती करवा दी। के बेइज्जती करा दी? तू के बता रहा था? छोरी अपने तो नवीन के साथ घूमण लाग रही थी बाजार में। हाँ बे। कदे पार्क में, कदे बाजार में। कोई और देख ली होगी उसने, न्यू थोड़ी ना हो सके है। ना, ना, वो झूठ ना बोले। अर कह के गया है भाई, पक्का वा ए है, मन्नै देखी है कन्फर्म। अच्छा, के देख लिया ऐसा उसने? घूमती देखी और तो के देखा था, हाथ में हाथ पकड़ी बाजार का मां जान लागी। ना, ना, मेरै ना जचदी इसी कोनी अपनी शालू। तेरै क्यों जचेगी? जचे तो मेरै भी ना थी। फिर किसे ने कह दी? तू जब बेरा कोनी पाटेगी। तो किसे ने कह दी, तन्नै मान भी ली? बुला ले उसने, बुला ले। कित है? उरे है, घर नै है। हाँ, तो बुला उसने। शालू, ए शालू। हाँ भाभी। ले आ गई। पूछ ले इसका कोई। क्या हुआ भाभी, क्यों चिल्ला रही हो? कुछ ना, तेरा भाई न्यू ही बेरा रे कोई किमे सिखा दे अर किमे हो कहण लाग जाए। तू ही बूझ ले, मैं के बूझ लूं? वो छोरा कौन था? कौन सा छोरा? वो नितिन कहण लाग रहा, जिसके साथ तू हांडण लाग रही थी, पिज्जे बर्गर खाऊं थी। मैं किसी के साथ ना घूम रही थी, कोई और लड़की देख ली होगी उसने। हाँ। तू भी बोल रही, तू गलती करके। समझ में कोनी आंदी तेरे? के करे है यो? क्यों हाथ ला रहा है इस पे? काम ऐसा कर रखा है इसने। हाँ, किमे गलत। आज तक पहला चार आंगली ना लगाई इसके। क्या हो रहा है हरी? किमे ना। काम ऐसा कर रखा है इसने। के कर दिया? नितिन बताण लाग रहा था, हाथ में हाथ घाल तो घूमण लाग रही है भरा बाजार में। मैं किसी के साथ ना घूम रही थी, किसी और को देखा होगा उसने, मैं बता तो रही हूँ, फिर भी बार बार बोले जा रहे हो। के बताओ रे? कौन था वो छोरा? कहण तो लाग रही माँ, कोई कोनी था। तू चुप रह। यो घणा पढ़ान लिखाण का मजा आयो। लप ना बोले। मम्मी, वो भाभी ने दिया था उसका नंबर, इन्होंने करवाई थी एक लड़के से बात मेरी। सुन गी, ये तेरे करे होड़ काम सै। या इतनी स्याणी बण रही, आए, ये सिखाया कर दी के छोरी ने, मेरे तै भी न्यारी पाड़ रखी थी तने या, हाँ? क्यों मेरे काले मसलवा दिए तने? तो मन्ने के बेरा था, वो झूठा है। झूठा क्या करा थी तू उस पे? के करूँ तो, थारे तो किमे सै कोनी घर में, और मैंने सोची घणे कमावे, इसने भी ठीक ठाक रखेगा। हमारे के है, हम भूखे मरण लाग रहे हैं। तो भूखे कोनी तो आपके भी ना खाते। फिर भर गया बोरी वो, तू चली जांदी उसके गेला, मेरी छोरी की सेटिंग करवाई तने। मन्ने तो किमे ना कराई, इसमें खोजना था के अक्कल का, क्यों बात करे थी उसते? तो नंबर तो तन्ने दिया होगा। फिर मैं तन्ने कहूंगी, कुआं में पड़ जा, पड़ जाएगी के या? अपने घर की इज्जत ने कोई बचाया करे, अगर उठा उठा उठ करे, हैं? मैं न्यू कहूं सूं, मेरे पे हाथ ना ठा दिए, इसने समझा ले। के करेगी? के करूंगी? फालतू नहीं बोल जाई मेरी माँ का आगे। हाँ, मैं भी सुननी कोनी, मेरा भी घर के सै। अरे तन सारो काम तन्ने, सही सै। तन्ने तो करायो। सही सै, या मारण की है सन्नी यार तू है। हैं? तेरे में अकल कोन थी? मैं समझाया करदी जब तन्ने कदी, माँ तेरे को अकल नहीं है, तेरे में थी अकल, ठीक है अकल तेरे में, हैं? फिर करेगी, करेगी क्या? ना मम्मी, ना करूं। उसने बुलाओ छोरे ने, कौन था वो? बुला, छड़ दे। इसका तो नंबर रहा, या बुला लेगी। मेरे पास ना है नंबर। तो ये मेरे धोरै है के, मैं बुलाऊं उसने? भाभी के पास ही है नंबर, भाभी बुलाएगी खुद। इब कोई सी बुलाओ है, अक के मैं लेओगी? ये कौन सी भी ना बोले इन माते। गाम राम ने के मुंह दिखाऊंगी, हैं? के कहूंगी उन्हें? अक मेरी छोरी गलियां में हांडै छोरा के गेला। उसका नंबर दे सा कोन मिलांदी। मम्मी, मेरे पास ना है, भाभी के पास ही है, इनसे ले लो। सत्थम वाली। माँ, हाँ? इसकी गलती कोनी सारी, सारी गलती मेरी सै। और नंबर भी है मेरे धोरै, कहेगी तो मैं उसने बुला भी दूंगी, फिर अपनी ये बेइज्जती होवेगी। इस बात ने उरे दबा दो। और मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, मेरे ते गलती हो रही है सारी, जो सजा देनी है ना, वो मेरे ते दो। आए, इसी सी भाभी होया करे के, जो नणदां ने बिगाड़े। हैं? ए माँ। हमने तो तेरे पे इतना भरोसा करया, मेरे तै भी दूर कर दी तन्ने या छोरी। ए माँ, पड़ोसियां की सिखाई में आ गई थी। पड़ोस की बहू नू कहंदी, "एक के सै थारे घर में, अर जित किते सहारा मिले ना, जित किते फायदा उठाया जा, उठा लेणा चाहिए।" बस मन्ने तो उनकी ए सीख मान ली। फिर तेरे करके तीन मंजिली कोठी खड़ी हो। ठीक सै माँ, इसने गलती मांग ली। हाय। ए माँ, वो तो मेरा भाई आया, उसने बताई, अक वो तो झूठ बोल रहा है कि मेरे रुपया धेली कोनी उस धोरै। कोई तो आपकी भाण बेटियां की इज्जत बचाया करे, या देख उड़ावै सै मेरी छोरी की। बेशरम है, शर्म लिहाज तो सै कोनी। गलती होगी माँ, आगे तै कोन करूँ, इब तो माफ कर दे। हाँ मम्मी, अब ना करने की मैं भी ऐसे, माफ कर दे। कर राखी सै माफ, हो ले भीतर नै। ठीक सै माँ, इनकै समझ में आगी। अर ना पाड़ लूंगी लटूरे, जै मन्ने दिख गी है तो। भाभी। हाँ, तो इज्जत माटी में मिला है। मन्ने भी ना, मेरा तो यो कांड करेगी यार। मेरा भी समझ में ना आई सकता है। थोड़े को जान इसके आते, खंडड़ी के। सारयां नै जी टीना रिकॉर्ड टीम की तरफ तै राम राम। अर जो स्टोरी हमने बणाई है, वा एक इसा संदेश दिया है जो आजकल हर घर में हुआ है। इब छोरी हैं, पढ़ी लिखी हो हैं, इब उनका तो दिमाग कच्चा हो है, घर के जो बड़े हो हैं, जिम्मेवार हो हैं, वे थोड़ी सी फूक मार दे हैं, अच्छी बताओ तो वे अच्छे राह पर चाल पड़े हैं, थोड़ी न्याऊ बताओ तो वही बात है, पैर फिसलण में कितनी देर लागे, वो ही म्हारे घर में होया। अर ये जो लुको ल्यां हां ना, छुपो ल्यां हां बातां नै, कोई भी आया, कोई भी गया, घर नै नी बताई, यो कौण था, के लागे था रिश्ते में, यो भी एक गलत बात है। घर नै बेरा होणा चाहिए, घर में कौण आया है अर किसने के बात कही है। अर पाछे फिर ये दुर्घटनाएं हो ज्या है, पाछे वे धोखा दे के जा है। अर यो सबतै बड़ा जो लोभ हो है ना रुपया का अर सुख का, यो नहीं करणा चाहिए। मेरे हिसाब तै तो बिल्कुल नहीं करणा चाहिए। रुपया तो आणी जाणी चीज है, मेहनत करोगे तो रुपया फलेगा, अर हराम का एक भी रुपया ना फल्या करे, तो इसा काम नहीं करणा चाहिए। अर स्टोरी में किसका काम बढ़िया लाग्या, वो कमेंट करके बताइयो, कोई कमी हो तो वा भी बताइयो, ताकि आगे तै हम सुधार करां। Our comment करके न्यू जरूर बताइयो किसी क लागी स्टोरी, इसी इसी फिर और भी बणावांगे। और चैनल नै सब्सक्राइब कर लियो, स्टोरी नै शेयर कर दियो, लाइक का बटन जरूर दबाइयो, नोटिफिकेशन आ जाएगा सब्सक्राइब करण तै, ताकि आपनै स्टोरी का बेरा लाग जाए कि भई या स्टोरी आई है। तो इस्से बात पे जय हरियाणा, जय हरियाणवी। के करे है यो? क्यों हाथ ला रहा है इस पे? काम में ऐसा कर रखा है इसने। हाँ, किमे गलत। आज तक पहला चार आंगली ना लगाई इसके। देख। क्या हो रहा है हरी? किमे माँ, काम ऐसा कर रखा है इसने। के कर दिया? कर दिया? नितिन बताण लाग रहा था, हाथ में हाथ घाल के घूमण लाग रही है भरया बाजार में। मैं किसी के साथ ना घूम रही थी, किसी और को देखा होगा उसने, मैं बता तो रही हूँ, फिर भी बार बार बोले जा रहे हो। के बताओ है? कौन था वो छोरा? कहण तो लाग रही माँ, कोए कोन था। तू चुप रह। यो घणा पढ़ाण लिखाण का मजा आयो। लपना बोले। हंसो यार। अरे मौसी, राम राम। अरे भाई, यो कौन सा तरीका सै राम राम करने का? तेरा डरै थी मैं तो। अरे मौसी, हमारी मम्मी ने तो ऐसे ही सिखाया, मौसी से ऐसे राम करे करे। हाँ बेटा, तेरी माँ ने न्यू ना सिखाया कि थोड़ा धीरे बोले, मैं बहरी कोन्या काना तै। अरे मौसी, हमारी आवाज ही ऐसी ऊंची सी। तो इसने मंदी कर ले। अरे यो तो खानदानी है, इसे कैसे मंदी करूं मैं? ले, यो काम भी मैं ही करूं। न्यू नहीं, गेर दिए तो इन्ने फैला तो दे, सूख जाएंगे टेम पे। फिर न्यू कहेगी, घर में आटा कोनी, खत्म हो रहा सै। ना पीसणा करे, ना इन्ने फैलावे, वा नहीं करे एक भी काम, सारे मैं ही करूं। मेरी तो लोह की देही है ना। ओहो, थक गया हाथ मेरा तो। अरे भाभी, क्या कर रही है? अपने कर्मां नै रोऊं सूं। ये गेहूं धोए थे, सुखाण लाग रही थी। आज याद आई सै तन्नै भाभी की? याद क्या भाभी, चला गया था पढ़ने के लिए, अब दोबारा आया हूँ। हाँ, तू भी पढ़े जा। अर मन्नै तेरे तै पढ़ाई थी, वा तेरे पढ़ाई समझ में ना आई के? के कही थी मन्नै तेरे तै? पढ़ाई तो समझ में आई, पर तुमने ही गौर ना दी मेरी बात पे। वो